नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाई जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमर पात्रों साथे नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करतानी हम नूर आलम बादशाह। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने आज से 3 दिन मध्य से भ्रमण शुरू कले बनी। पार्टी सभापति लामिछाने सांसद मनीष झा के साथ में लेके 8 जिला के 3 दिन यात्रा में बानी। पहलका दिन 12 आ परसा में लामिछाने संबोधन कैले बानी। लामिछाने परसा के बिरगंज में आज कार्यकर्ता भेंटघाट कार्यक्रम के संबोधन कैले रहनी। नेपाली राजनीति में मजबूत गोड़ टेकेला मधेश आ चुकल वहाँ के बतानी। इ देश के भविष्य आ मधेश के भविष्य बनावेला एक सक्षम युवा लेके आगाड़ी बढ़ल बनी का वहाँ कहनी। मधेश के मुद्दा के विगत में भी महत्व देला पर भी खुद से मधेश विरोधी कहल गई लामिछाने के शिकायत रहे। हमरा के पहले से ही मधेश प्रति सहिष्णु बाटे, चांसो ना रखेला मधेश विरोधी ह कह के आरोप लगल जात रहे। लेकिन हम टेलीविजन में सबसे ज़्यादा मधेश के मुद्दा उठल रहनी वहाँ के कहनी। चाहे मीटर ब्याजी के बात होके चाहे विदेश में अल्पत्र पड़ल युवा सब के नेपाल ले आवे के बात होके, हमरा ऊपर उठल प्रश्न के जवाब कर्म से देवे के निर्णय कैल वहाँ के कहनाम रहे। मधेश के अब नेता उत्पादन करे वाला कारखाना ना कृषि कारखाना बनावे के लामिछाने बतानी। ऐसे ही लामिछाने दुर्गा परसाई के आंदोलन में सरकार से कैल निषेधपूर्ण व्यवहार के विरोध कैले बानी। बिहान दूसरका दिन लामिछाने का कार्यक्रम रोतहट सरलाही में होखल बाटे। ऐसे ही रासपा तीसरका दिन सिरहा सप्तरी या महोत्तरी में सभा करके सांसद मनीष झा बतैले बानी। मधेश यात्रा के क्रम में मध्य प्रदेश की राजधानी जनकपुर तथा धनुषा जिला में सभा नहीं खे। धनुषा में अभी सभा नहीं है। अभी सभा कैले पर कौन सभा जैसन मात्र होगी। कुछ समय बाद मध्य प्रदेश के 8 जिला में आदमी उतार के बड़का सभा करे के चाहता नहीं कह के झाक बताइनी। यद्यपि अगहन 14 गते सवेरे धनुषा में रासपा के प्रदेश कार्यालय के उद्घाटन कार्यक्रम रहल बटे। रासपा मधेश यात्रा बाद महोत्तरी के जलेश्वर में अगहन 11, 12 और 13 गते केंद्रीय समिति के संसदीय दल के संयुक्त बैठक बैठे वाला बाटे। ऐसे ही क्रम में आज सिमरौनगढ़ में रवि लामिछाने के लगभग 20 मिनट के संबोधन प्रस्तुत कल गेल रहे। रौतहट में पाड़ा के आक्रमण से एक जने पुरनिया के मृत्यु भइल बटे। जिला के कटहरिया नगरपालिका वार्ड नंबर 9 डुमरिया में पाड़ा के आक्रमण से घायल भइल 70 वर्षीय बतहुरा यादव के इलाज के क्रम में नारायणी अस्पताल बिरगंज में बीतल रात मृत्यु भइल बाटे। उहे पाड़ा के आक्रमण में पड़ के 1 दर्जन से ज्यादा लोग घायल भइल बानी। आक्रमण से राजदेव माझी, मंजारुल मियाँ, मोहम्मदीन मियाँ, बिलास महरा सहित 1 दर्जन से ज्यादा लोग घायल भइल बानी। रौतहट में निर्माणाधीन अवस्था में रहल पुल के नीचे एक युवक के लाश मिलल बाटे। आज करीब 12:15 बजे के समय में रौतहट के यमुनामाई गाँव पालिका 4 झाँस पुल स्थित बन रहल नया पुल के पिलर के गोल रिंग भीतर पानी में अंदाजी 20-22 वर्षीय युवक के लाश मिलल। जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनैले बाटे। युवक के लाश के पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल गौर रौतहट में रखल गई प्रहरी जनैले बाटे। युवक के अभी तक के शनाख्त होके ना सकल तथा इस संबंध में थप अनुसंधान हो रहल प्रहरी जनैले बाटे। महोत्तरी से स्रोत ना खुलल 8 लाख रुपया सहित 2 जने पकड़ाऊ पड़ल बाटे। जिला के शमशी गाँव पालिका 3 के 28 वर्षीय रमेश कुमार शाह आ राम गोपालपुर नगरपालिका सहसौला के 32 वर्षीय अनिल चौधरी के पकड़ाऊ कयल गेल प्रहरी जनैले बाटे। भारत से नेपाल तरफ आ रहल अवस्था में दुनू जने के शमशी गाँव पालिका 5 पोखर भिंडा सीमा इलाका में स्रोत ना खुलल रकम सहित पकड़ाऊ कयल गेल। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नंबर 9 गन महोत्तरी से जानकारी दिहल गई बाटे। भारत से नेपाल तरफ आ रहल मध्य प्रदेश 02-006 प 1621 नंबर के प्लेट के मोटरसाइकिल रोक के चेक जांच कैले पर 8,10,000 रुपया मिलल आ ओकर स्रोत खुलावे न सकला पर पकड़ाऊ कयल गेल। सशस्त्र प्रहरी जनैले बाटे। पकड़ा पड़ल व्यक्ति मोटरसाइकिल आ 2 मोबाइल अनुसंधान के खातिर जलेश्वर भन्सार कार्यालय में बुझावल गेल। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नंबर 9 गन महोत्तरी जनैले बाटे। जनकपुर न्यूरो हॉस्पिटल में भइल बालक के मृत्यु प्रकरण घटना प्रहरी के रोवर में 10 लाख रुपया में मिलापत्र कयल गेल खुलल बाटे। काल मध्यरात प्रहरी के रोवर में मृतक परिवार आ हॉस्पिटल पक्ष बीच 10 लाख रुपया क्रिया खर्च देवे के शर्त में सहमति भइल बाटे। बुध के उल्टी होके स्वास्थ्य में समस्या देखला बाद बालक धनुषा के धनुषा धाम नगरपालिका 6 मालटोल रहे वाला विक्रम कालीकोटे के 4 वर्षीय बेटा जेम्स कालीकोटे के हॉस्पिटल भरना कयल गेल है। बीफे आज काल सवेरे करीब 10 बजे डिस्चार्ज के बाद मूल गेट में पुगते बालक और गंभीर अवस्था में
पहुंच के मृत्यु भइल है। इलाज में लापरवाही के कारण बालक की मृत्यु भइल आरोप लगावत घटना के छानबीन करके दोषी डॉक्टर आ हॉस्पिटल के कार्रवाई आवश्यक क्षतिपूर्ति के मांग कल गेल है। लेकिन मध्य रात क्रिया खर्च बाबत 10 लाख रुपया देवे के शर्त में मिलापत्र भइल आफंत वीर बहादुर रसाइली जानकारी दिल बने। मृतक बालक के मामा सुनील परियार के अनुसार क्षतिपूर्ति 50 लाख रुपया, उपचार में संलग्न डॉक्टर लोग के लाइसेंस खारिज, हॉस्पिटल सील करे के सहित के मृतक परिवार के शर्त रहे। लेकिन 10 लाख रुपया देवे के सहमति भइल वहाँ के पुष्टि कैले बानी। मृतक बालक के बड़का पिता टीका नाम कालीकोटे आ चुकला बाद उ लोग के ही उपस्थिति में मिलापत्र भइल सुनील के कहना रहल बा। 12 के कलैया स्थित रिलायंस चीनी मिल ऊख क्रॉसिंग के खातिर तैयारी शुरू कैले बाटे। मिल आवेवाला अगहन 22 गते से विधिवत रूप में पूजा आजा करके ऊख क्रॉसिंग शुरू करे के जनैले बाटे। कलैया उपमहानगरपालिका वार्ड नंबर 16 श्रीपुर स्थित मिल में 12 पारसा के करीब 10,000 ऊख किसान ऊख क्रॉसिंग करे के बतावल गइल बाटे। उद्योग भीतर के मशीन सब के सर सफाई करे के आ पार्ट पुर्जा चेंज करे के काम 90% हो चुकल मिल जनैले बाटे। मिल के कार्यकारी निदेशक शैलेंद्र कुमार ई वर्ष ऊख उत्पादन बढ़िया भइला से गत वर्ष जल्दी मिल संचालन करे के तैयारी भइल जानकारी दिले बानी। गत वर्ष मिल पुस 10 गते से लगातार 3 महीना तक 19,35,000 क्विंटल ऊख क्रॉसिंग कैल जानकारी देते ई वर्ष थप परिमाण में क्रॉसिंग होके के बतैले बानी। ई वर्ष ऊख के उत्पादन बढ़िया भइला से करीब 4 महीना मिल संचालन होके के वहाँ के कहना रहल बाटे। उनका अनुसार करीब 30 लाख क्विंटल तक ऊख क्रॉसिंग होके अनुमान कल गेल बाटे। एने ऊख किसान सब क्रॉसिंग से पहले सरकार से समर्थन मूल्य होके के मांग कल गेल बाटे। ऊख किसान इंद्रदेव कुशवाहा ई वर्ष प्रति क्विंटल 7 से 60 रुपया ऊख के समर्थन मूल्य होके के हमनी सबके मांग रहल बतैले बानी। वीरगंज के नारायणी क्रिकेट रंगशाला के व्यवस्थित स्तरोन्नति करेला महानगर खुद आगे बढ़ल बाटे। संघ प्रदेश सरकार से नारायणी रंगशाला पुनर्निर्माण के खातिर अपेक्षा कैल महानगर खुद रंगशाला व्यवस्थित बना के शुरू कैले बाटे। काल महानगर पालिका के प्रमुख राजेश मान सिंह स्थलगत निरीक्षण करत नारायणी क्रिकेट रंगशाला के स्तरोन्नति अब महानगर करे के बतैले बानी। रंगशाला में अभ्यास के खातिर मुख्य मैदान के दक्षिण तरफ के क्षेत्र के प्रयोग में लियावे वाला करके आवश्यक काम आगे बढ़ावेला वहाँ के महातत्व के कर्मचारी सबके निर्देशन समेत दिले बानी। महानगर के योजना प्रमुख तथा प्राविधिक सलाहकार सहित निरीक्षण में पुगल मेयर सिंह तत्काल रंगशाला से लिहल जमीन के नाप जांच करके घेरा बेरा करे के अभ्यास के खातिर अलगे स्थान बनावे के काम आगे बढ़ावेला टोली के निर्देशन दिले बानी। रंगशाला के स्तरोन्नति न भइला पर यहाँ राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय स्तर के प्रतियोगिता होके सकल नइखे। अभी पारसा क्रिकेट संघ के अगुवाई में अंतर्राष्ट्रीय स्तर के प्रो क्लब चैंपियनशिप के दूसरका संस्करण के प्रतियोगिता करे के तैयारी हो रहल बाटे। नेपाली सेना सैन्य पद से लेके विभिन्न ट्रेड के फॉलोअर्स पद सबके खातिर दरखास्त आह्वान कैले बाटे। सेना सैन्य पद में 2009 से सूचीकार, सरसफाई कर्मी, चर्मकर्मी, लोहाकार, केशक तर्क, माली लगायत के पद में 393 जन कर्मचारी मांग कैले बाटे। देश के विभिन्न बैरक सब में पद पूर्ति करे के खातिर सेना भारी संख्या में दरखास्त आह्वान कैले बाटे। इच्छुक योग्यता पुगल व्यक्ति सबके पूछ 7 गते तक निर्धारण कैल गेल बाटे। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह पक्ष आज झापा में अघोषित रूप में शक्ति प्रदर्शन एकरा के एक बार फिर से सुनल जाओ। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह पक्ष बिहान झापा में अघोषित रूप में शक्ति प्रदर्शन करे वाला भइल बाटे। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह बिहान झापा के बिरता मोड़ में एगो कॉलेज के उद्घाटन कार्यक्रम में सहभागी हो रहल बानी। वहाँ के झापा गइल समय में राजावादी सब शक्ति प्रदर्शन करे लागल बाटे। काल दोपहरिया साथ झापा के बिरता मोड़ के राम चौक में रहल इकम कॉलेज आ कॉलेज में निर्माण कल गेल पूर्व राजा पृथ्वीनारायण शाह के साली का अनावरण करे के कार्यक्रम रहल बाटे। काठमांडू में दुर्गा परसाई राजा के पक्ष में शक्ति प्रदर्शन कर रहल बाटे। परसाई के प्रदर्शन चल रहल बेरिया झापा में औपचारिक कार्यक्रम सहभागी होके लागल बानी। पूर्व राजा शाह के नागरिक तह से स्वागत करे के तैयारी हो रहल राप्रपा कोशी प्रदेश अध्यक्ष राम थापा बतैले बानी। पूर्व राजा आए वाला उनकर पक्षधर से शक्ति प्रदर्शन करे के तैयारी के बाद स्थानीय प्रशासन सुरक्षा सतर्कता अपनैले बाटे। मलेशिया में गैर कानूनी रूप में रहल नेपाली श्रमिक के निश्चित रकम जरिमाना तीर के नेपाल लौट सके के भइल बाटे। 1 वर्ष आ उससे ज़्यादा ऊपर गैर कानूनी रूप में रहत नेपाली 31 रिंगटेन 87,000 रुपया तीर के नेपाल लौट सके के वहाँ स्थित नेपाली दूतावास जनल बाटे। मलेशियन इमिग्रेशन में खुद उपस्थित होकर सरकार से तोकल जरिमाना तीर के आसानी से नेपाल लौट सके के दूतावास जनल बाटे। दूतावास के अनुसार इमिग्रेशन में जरिमाना तीर के चेक आउट मेमो लेके खुद से टिकट के व्यवस्था
करके नेपाल लौटे के पड़ी। मलेशिया में कंपनी छोड़ के अन्यत्र कंपनी में गैर कानूनी रूप में काम करे के क्रम बढ़ला बाद दूतावास कंपनी छोड़ के न भागल अनुरोध कैले बाटे। मलेशिया के कानून अनुसार एगो कंपनी के खातिर नेपाल से श्रम स्वीकृति लेके गईल कामदार भाग के दोसर कंपनी में गईल ऐसन कामदार के वीसा न लागे के नियम रहल दूतावास द्वितीय सचिव प्रेम बहादुर बुढ़ा थप्पा बतैले बानी। पिछला समय में मलेशिया में गैर कानूनी कामदार ऊपर धरपकड़ तीव्र कैल गेल कहत सचिव बुढ़ा थापा गैर कानूनी रूप में न बैठेला अपील कैले बानी। दूतावास के तथ्यांक अनुसार कोविड-19 बाद अभी तक मलेशिया आइल नया नेपाली कामदार के संख्या 1,75,000 के हाराहारी में रहल बाटे। इजरायल हमास युद्ध में 4 दिने युद्ध विराम आज से लागू हो रहल बाटे। हजारों के जान लेवेला करके भइल 7 हफ्ता के युद्ध बाद भइल युद्ध विराम संगे बंधक सबके बदला में फलस्तीनी कैदी सबके रिहा करे वाला भइल बाटे। अक्टूबर 7 में इजरायल में हमास से कई आक्रमण बाद शुरू भइल द्वंद्व दोनों पक्ष से स्थानीय समय अनुसार सवेरे 7 बजे से युद्ध विराम करे के समझौता संगे अस्थायी रूप में रोकल गल बाटे। आज गाजा में बंधक बनावल गई 13 जने के रिहा करे के ओकरा बाद इजरायली जेल से कुछ संख्या में फलस्तीनी कैदी के रिहा करे के कतारी मध्यस्थकर्ता सब बतैले बाटे। फलस्तीनी कैदी के यकीन संख्या बारे मध्यस्थकर्ता लग सब बतैले नइखे। 4 दिन के अवधि में कमती में 50 जने बंधक के रिहा होके के अनुमान मध्यस्थकर्ता सब कैले बानी। ये लेकिन सहमति अनुसार 4 दिन में 50 बंधक के रिहाई कैला में एक बाद अनुमानित अभी 1 से 90 जने बंधक फलस्तीनी लड़ाकू समूह के हाथ में रहल बाटे। समझौता में उल्लेख भइला अनुसार एक बंधक बराबर 3 जने फलस्तीनी कैदी अर्थात कुल 1 से 50 जने फलस्तीनी कैदी के इजरायली पक्ष से रिहा करे के अपेक्षा कइल गेल बाटे। गांजा के 20 लाख से ज्यादा बासिंदा के खातिर समझौता हफ्तों से जारी इजरायली बमबारी से राहत प्रदान कैले बाटे। गाजा क्षेत्र में शासन करत आइल हमास सरकार युद्ध के कारण अभी तक करीब 15,000 फलस्तीनी के जान गए आ बहुत के जनसंख्या में विस्थापित भइल जनावल गइल बाटे। कतार के अधिकारी सब रिहा कैल गेल 13 जने बंधक मध्य पहिलका समूह में एक परिवार के महिला आ बाल बालिका सब रहल बतावल गइल बाटे। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा धड़कन एफएम 91.8 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार अभी के मौसम 21 डिग्री सेल्सियस ऐसे आज सवेरे 22 दोपहर 28 आ आज रात में 19 डिग्री सेल्सियस तापमान बढ़े के अनुमान कल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 6:32 में बेर उगल संध्या 6:12 में बेर डूबल बाटे। 12 जिले के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही सरलाई जिले के गोयता में रहल धड़कन एफएम 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमरो पत्र साथी नेपाली पात्रों में 100 प्रसारण हो रहल। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।